पैदल चलिए बबुनिया के, पैदल चलिए बबुनिया जाके पहले जासे जलवा उठा के पैदल चलिए बबुनिया के। बाटे मुजफ्फरपुर जिला में बाबा के धाम जल ढरी है बबुनिया के। हवे मुजफ्फरपुर जिला में बाबा के धाम जल ढरी है बबुनिया के। तारक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो महुआ हाजीपुर वैशाली। बाबा गरीब नाथ पर जलवा जे चढ़ाइबे, मोहन जोग फल सुनर बढ़ते पाइबे। सबका रमन सा पूरा बेला यही चलावेला दुनिया के। सबका रमन सा पूरा बेला बाबा चलावेला दुनिया के। हवे मुजफ्फरपुर जिला में बाबा के धाम जल ढरी है बबुनिया के। बाटे मुजफ्फरपुर जिला में बाबा के धाम जल ढरी है बबुनिया के। जल ढरी है बबुनिया के, जल ढरी है बबुनिया के। कहेला वकील राइटर बी के बिहारी, हरली है दुखवा बाबा बैजू त्रिपुरारी। बाबा के नाम लेके जलवा चढ़ाइए लग जैतौ लगनिया के। बाबा के नाम लेके जलवा चढ़ाइए लग जैतौ लगनिया के। बाटे मुजफ्फरपुर जिला में बाबा के धाम जल ढरी है बबुनिया के। हवे मुजफ्फरपुर जिला में बाबा के धाम जल ढरी है बबुनिया के। तारक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो महुआ हाजीपुर वैशाली।